जो रात भर देख के देख देथे भाई। अउ ये माई डाला छू दिस। अउ गर्मी के दिन में सुंदर धुर्री के आनंद लेते हुए हमर दर्शक दीर्घा मन अउ वो सुंदर कूदे के प्रयास करत रहिस, उछाल मारत रहिस, लेकिन कूदन नहीं सकिस। अंपायर महोदय, हाँ, रेडी। सिसरी पड़ गे। कबड्डा बारा हे सिलोदा के प्लेयर बंधु, देखथन का कर पाथे अपन टीम बर। कबड्डी, कबड्डी कहाथे। किरमेटा वर्सेस सिलोदा। माई डार के तीर में खेलावत हे किरमेटा के मन ला। अब ये दे बच गे, छुआ गे रहिसे। अब ये दे छुआ गे, अब आउट हो गे किरमेटा के प्लेयर बंधु। 1 पॉइंट लेके चल दिस सिलोदा के प्लेयर बंधु हा। अवध भाई खुश हो गे, मोर ससुरार के मन जीतत कहिके। कोन जनी काली बार बर कसुती, कसुती। अब ये दे बहुत जबरदस्त कैच, चैन बना के पकड़िस। अउ कबड्डी इसलिए खेलना चाहिए भाई। आउट हो गे किरमेटा के हा। कबड्डा बारा हे सिलोदा के, हमर अवध भाई ससुरार के प्लेयर हा, ओकर सारा हरे तिसला। मैं नहीं कहात हँव, मन के वहाँ तक कहात हँव मैं, क्षमा चाहूँ भाई। हाँ, 3 पॉइंट हो गे सिलोदा के, बहुत ही जबरदस्त। कबड्डा बार गे हमर किरमेटा के, हमर जीजा गांव हरे किरमेटा हा। ए दे, फाउल हो गे, ग्राउंड से बाहर कर दिस। हाँ, लागे फूटे जुम्मेदार। सिलोदा कबड्डा बारा हे, मस्त अपन प्लेइंग करवाथे किरमेटा प्लेयर मन ला। अउ ये दे जबरदस्त कैच अउ पकड़ लिस अउ धर आगे अउ धर दिस। हाँ, थोड़ा आगे भाई। हाँ, यहाँ पर अनुभवी भाई पारस निषाद, जो बहुत पहुंचे जाने माने संरक्षक। हाँ, किरमेटा के एक झन उड़क गे, आउट हो गे। अरे, माफ करो, 2 पॉइंट लेके इसका थे। जबरदस्त मैच देखा जाने को मिल रहा है यहाँ पर। नहीं देखना सकू ते मन यूट्यूब में देख सकथो। अउ ये माई डाला छू दिस, अउ के झन, एक झन आउट हो गे किरमेटा के हा। 1 पॉइंट लेके चल दिस सिलोदा के प्लेयर बंधु। कबड्डी कबड्डा बार गे किरमेटा के प्लेयर बंधु, बहुत ही जबरदस्त कैच, अउ बहुत ही अच्छा जबरदस्त कैच, अउ आउट हो गे। कबड्डा बार आथे फेर सिलोदा के प्लेयर बंधु, देखथन का कर पाथे अपन टीम बर। अब ऐसे तो किरमेटा मन हा चारे झन दिखत हे, तीन झन मन हा। ये दे बहुत ही जबरदस्त गोल ला धर दिस, सब कुछ आगे। अब धरा आगे। हाँ, आउट हो गे सिलोदा के प्लेयर बंधु। कबड्डा बार गे किरमेटा के प्लेयर बंधु, देखथन का कर पाथे अपन टीम बर। सिलोदा के प्लेयर मन ला खेलावत हे क्लास डांस मन, देखथन का कर पाथे। सुंदर अकन ले कबड्डी कबड्डी कहाथे। बहुत ही रोमांचक मैच, सिलोदा वर्सेस किरमेटा के विरुद्ध चला जा रहा है यह मैच। और यहाँ पर दूर दराज से भी दर्शक दीर्घा पहुंचे हुए हैं इस खेल का आनंद लेने के लिए। और कबडाने के लिए फिर से आए हुए सिलोदा के प्लेयर बंधु, देखते हैं क्या कर पाते हैं अपनी टीम के लिए। बहुत ही जबरदस्त रोमांचक मैच, क्लास डाला छूट रहे हे, देखथन का कर पाथे। अउ कोशिश जारी रहिस हे। अउ एक आउट हो गे किरमेटा के प्लेयर बंधु, अपना टीम के लिए सिलोदा के प्लेयर बंधु 1 पॉइंट लेके चले गे। अब ये दे धकेली धकेला होवत रहिस हे, अपने धकला गे रहिस हे, अब आगे अपन मैदान में पहुंच गे। कबड्डी करे बर फेर आहे, कबड्डा बर सिलोदा के प्लेयर बंधु, देखथन का कर पाथे अपन टीम बर। बहुत ही जबरदस्त प्लेइंग कराते हे किरमेटा के प्लेयर बंधु मन ला। बहुत ही अनुभवी प्लेयर रेडर। अउ ये धरे के प्रयास, लेकिन नहीं धर सकिस, माई डाला छूट रहिस, एक झन आउट हो गे। कबड्डी कबड्डी कहत गे हे किरमेटा के प्लेयर बंधु। अब ये दे गोल ला धरिस हे, अब धरा आगे। कहाँ जाबे रे भाई, मोर ले बोचक के कहा। फाफा मन उड़ात हे एती ओती। कबड्डा। अवध भाई हाँसत हे, हमर ससुरार के मन जीतत कहिके। त मैं ह कहीं कहूँ जी तोला जानत नहीं है, हमन नहीं देखन सकबो। अब बहुत ही जबरदस्त मैच, रोमांचक मैच, किकिरमेटा के प्लेयर बंधु कबड्डा बर गए हे। सिलोदा के मन ला, सिलोदा के प्लेयर बंधु आए हे कबड्डा बर, देखथन का कर पाथे अपन टीम बर तेला। किकिरमेटा को अच्छी मैच जीतनी होगी तो इसको पकड़ना होगा। अब ये तू चल मैं आई कहा। अउ फेर मारे बर आए, अब काय करी बेचारा, एक ही नंबर। और सिलोदा की ओर से पॉइंट लेकर फिर चले गए प्लेयर बंधु। फिर से कबड्डा बर गए किकिरमेटा के प्लेयर बंधु, देखथन का कर पाथे अपन टीम बर। और ये सुंदर सा कोशिश जारी रहिस हे, एक आध दो पॉइंट लाहूं कहिके, लेकिन नाकाम रहे किकिरमेटा के प्लेयर बंधु। बहुत ही जबरदस्त मैच देखने को मिल रहा है यहाँ पर ग्राउंड नंबर 1 पर। ग्राम आमटी की पावन धरा, पावन माटी पर यहाँ द्वितीय वर्ष हमारे अध्यक्ष समिति और समस्त ग्रामवासी के सहयोग से द्वितीय वर्ष कबड्डी प्रतियोगिता का आयोजन संपन्न हुआ और यहाँ पांचवा मैच खेला जा रहा है किकिरमेटा वर्सेस सिलोदा के विरुद्ध। और ये जबरदस्त जबरदस्त प्लेइंग। और कितने पॉइंट लेकर के भाई? एक पॉइंट, एक पॉइंट लेकर आए किकिरमेटा के प्लेयर बंधु। सिलोदा के प्लेयर बंधु आउट हो गए एक झन। एकर बाद तैयार रहू उड़ार सकरी वर्सेस डुमड्डी। उड़ार सकरी वर्सेस डुमड्डी। एकर बाद ये मैच के बाद आप मन के मैच होना है। हाफ टाइम। हाँ, फेर कबड्डा बर आए किकिरमेटा के मन, देखथन का कर पाथे। अउ कबड्डी कबड्डी कहाथे, अउ एक दे लतेड़ के चल दिस अपन जगह में, आउट हो गए सिलोदा के मन ह। हाँ, कले चुप रहा भाई, कले चुप रहा। हाँ, देखन दे। अउ ए मन का दे आगू में खड़े ते मन ला बैठान, नहीं दिखत। लाइव चलत की? हाँ, हाँ, हाँ। नहीं चलत। हाँ, विकर पीछे पीछे देखो ना, लाइन में चला मिलात रहो तुम। कबड्डा बर आए किकिरमेटा के प्लेयर बंधु, देखथन का कर पाथे हवे। बहुत ही जबरदस्त प्ले। अउ एक आउट हो गए सिलोदा के प्लेयर बंधु, एक पॉइंट लेके, माफ करू, दू झन ला आउट करके चल दिस। कबड्डा बर गए सिलोदा के प्लेयर बंधु, देखथन का कर पाथे अपन टीम बर तेला। मार जूता मोजा लगा के खेलत हे भाई, देखथन का कर पाथे तेला। अवध भाई हे माथ ला धर के देखत हे का करही का होही कहिके। वाह, एमे का मारे वाले बात हे। हाँ, किकिरमेटा के मन आवत हे। बहुत ही जगमग जगमग जगमगाता हुआ यह लाइट डेकोरेशन, लगभग 1000 वोल्टेज का लाइट बाहर से मंगाए हे हमर साईं डीजे साउंड सर्विस आमटी आबादी के प्रोसेसर भाई मुकेश देवांगन जी हा। कबड्डा बर गए सिलोदा के प्लेयर बंधु, देखथन का कर पाथे तेला। ओ मन अब्बड़ झन दिखत हे, एक झन गए हे कबड्डा बर। कबड्डी कबड्डी कहाथे, ए तू तू मैं मैं में, ए धरा गे, अब आउट हो गे। एक झन ला मार के आ गे। बहुत ही जबरदस्त रोमांचक मैच किकिरमेटा विरुद्ध सिलोदा के बीच होने जा रहा है। लगभग 1000 से ज्यादा दर्शक मौजूद यहाँ पर तादाद भीड़ पर लगे हुए हैं। बहुत ही सुंदर सा प्लेइंग कराते हुए सिलोदा के प्लेयर बंधुओं को किकिरमेटा के प्लेयर रेडर बनकर फिर गए हैं। सिलोदा के प्लेयर बंधु देखते हैं क्या कर पाते हैं अपनी टीम की ओर से। लटारा मारत रहिस हे अउ मर गे अउ मार के आवत हे। आउट होगे किकिरमेटा के झन प्लेयर बंधु हा। अउ गर्मी के दिन में सुंदर धुर्री के आनंद लेते हुए हमर दर्शक दीर्घा मन। अउ वो सुंदर कूदे के प्रयास करत रहिस, उछाल मारत रहिस, लेकिन कूदन नहीं सकिस, छेका गे, आउट हो गे किकिरमेटा के प्लेयर बंधु हा। बहुत ही जबरदस्त खिलाड़ी। किकिरमेटा के प्लेयर बंधु। अंतिम 4 मिनट। अवध भाई खुश होवत हे। एक ठन नरियर फोड़हूँ कहत हे सुबेरे को। का जी? लाइट ला। हाँ, किकिरमेटा अउ सुंदर जंपिंग अउ एक बहुत ही जबरदस्त जंपिंग। इसलिए कथे भाई खिलाड़ी। हाँ, मैं खुश हो गया किकिरमेटा के मन जीत देता। हाँ, चैन में बांधे ल कहत हे, नी बंधाही, डोरी में बांधो, फिर बांधो। बहुत ही जबरदस्त मैच खिलाते हुए यहाँ पर अंपायर महोदय अउ क्लास लेके वापस आ गए सिलोदा के प्लेयर बंधु, ये किकिरमेटा के प्लेयर बंधु। सिलोदा के मन ला खिलावत हे, क्लास ला छूट रहे हे। अब देखो, बहुत ही जबरदस्त कूदे के प्रयास करत रहिस, लेकिन धरा गे चप ले। पूरा छूट गिस, झटका नहीं दिस। अउ नहीं भागन सकिस। पूरा छूट गिस। अब आउट हो गए। Time out, first half, second half, first time out. Car, बेकार, साइकिल, मोटरसाइकिल, स्कूटी, नूना, ऐसे तमाम गाड़ियों के साथ दर्शक दीर्घा पहुंचे हैं इस खेल को देखने के लिए। कोकलेन गाड़ी में भी आए का देखे बर। कपटाय बर आए किकिरमेटा के, देखथन का कर पाथे अपन टीम बर। सिलोदा के मन ला अच्छा खिलावत हे अउ बहुत ही जबरदस्त माई डार के तीर में खिलावत हे। देखे रहू भाई, क्लास जाना छूट रहिस। अब देखथन का कर पाथे तेला, लेकिन अपन फिर से क्लास ला छो के अपन पवेलियन, अपन जगह में। अउ कपटाय बर ये सिलोदा प्लेयर, देखथन का कर पाथे अपन टीम बर, बहुत ही जबरदस्त प्लेइंग अउ एक आउट, आउट हो गए किकिरमेटा के प्लेयर बंधु, एक पॉइंट लेकर आ गए सिलोदा के प्लेयर बंधु। कपटाने के लिए फिर आए हैं किकिरमेटा के प्लेयर बंधु, देखते हैं क्या कर पाते हैं अपने टीम के लिए। जबरदस्त प्लेइंग और यहाँ पर कैचिंग, बहुत ही जबरदस्त प्लेइंग, कैच पकड़ लिया यहाँ पे सिलोदा के प्लेयर बंधु। दाद देना चाहूंगा सिलोदा के प्लेयर बंधु। और फिर से पुनः किकिरमेटा के प्लेयर को आउट करते हुए सिलोदा के प्लेयर। कपटाने के लिए फिर किकिरमेटा के प्लेयर माई डार के तीर में खिलावत हे। अउ क्लास डांडा छू के अउ गोड़ ला देत हे अउ धरे बर, अउ धरा गे। और पुनः जैसे जैसे रात्रकालीन के समय होती जा रही है, वैसे ही शांत होती जा रही है माहौल। तो निवेदन चाहूँ, इस शांत माहौल को एक जोश में बदलने के लिए मैं धर्मेंद्र निषाद जी से निवेदन, कम से कम ऊर्जा के व्यवस्था करो, मतलब चाह के। और बड़े पिताजी श्री दुखी निषाद जी पहुंचे हुए हैं, अनुभवी दर्शक जो रात भर देख के देख देथे भाई। अउ ये माई डाला छू दिस, अउ दू झन, अरे ना, हाँ, दू झन गेट आउट हो गए, आउट हो गए। फिर कपटाय बर आए किकिरमेटा के प्लेयर, देखथन का कर पाथे अपन टीम बर तेला। सब्बो झन जियत हे सिलोदा के मन हा, एको झन ला मरे नहीं हे। कबड्डी कबड्डी कहत हे, देखथन का कर पाथे तेला। सुंदर अकन ले खिलावत हे अउ खेलत हे। अउ पुनः क्लास लेके फिर वापस अपन स्थान में। कपटाय बर गए सिलोदा के प्लेयर, जबरदस्त गोल दे दिस अउ ए दे। के झन, दू झन आउट हो गए किकिरमेटा के मन। स्कोरर पर बोर्ड बताने के। पहले में बना करके बैठ। 16 पॉइंट लेकर सिलोदा की टीम जो है विजयी घोषित हुआ। एक बार।